कलर लगथे बइगा महाराज, बने कर देते कहिथंव गा। बात नइ बने वो, मोर बबा हीरादास बर्मन केहे हे, जब बीमारी बाढ़ जथे नाती, त सुता के, बइठा के, अलथा कलथा के रेंगाबे। तोर रूप रंग सुघराई ल देख के बइरी मन हला के मारे हे वो। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। आशा करथंव बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, आज के वीडियो जानथन विस्तार से। मोला लागथे हमर छत्तीसगढ़ के टूरी मन ल कुछ ज्यादा ही नजर डीठ लगे लग गे हे। एकर वजह से हमर छत्तीसगढ़ में कुछ ज्यादा ही बइगा हो चुके हे। का हे, बइगा बहुत ज्यादा हो गे हे अउ बइगिन नहीं हे, तो शायद बइगिन मुहिल बने लग, सॉरी, मजाक करत। तो संगवारी हो, ये बात हे, बइगा बहुत ज्यादा हो चुके हे छत्तीसगढ़ में, अउ लड़की मन ला बहुत ज्यादा नजर लगत हे। का ये नजरिया हे कि लवरिया हे, आवा जानथन। ठीक हे संगवारी हो, वीडियो ल देखो। बात नइ बने वो, मोर बबा हीरादास बर्मन केहे हे, जब बीमारी बाढ़ जथे नाती, त सुता के, बइठा के, अलथा कलथा के रेंगाबे। तोर रूप रंग सुघराई ल देख के बइरी मन हला के मारे हे वो। एमा बोलत हे बइगा हा, ले देख ले, ठीक हे, देखे के बाद ही समझ आही आप मन ला। एमे बोलत हे उठा के, बइठा के, सुता के, अलथा के, कलथा के, हला के मारे हे। तो ये ह धीरे धीरे, धीरे बने करही, बने करके बने करही। तो मोला ये समझ में नहीं आय, आदमी मन ल कतना समझाए लगही अउ कतना बोले बर लगही। मतलब कुछ नहीं बच गे हे अब तो। ये सब चीज, यही सब देखे ल मिली ज्यादातर, या फिर ई बइगा बइगी वाला गाना बनही डबल मीनिंग के, या फिर प्यार मोहब्बत वाला। एकर से आगे छत्तीसगढ़ जा ही नहीं सके भाई। गाना बनाना है, भाई बहिनी में भी बनाओ, माँ बाप मन में भी बनाओ। आज तक कोई माँ बाप में ढंग से गाना बना हो? उकर मन के प्यार प्यार नो हे, सिर्फ यही डबल मीनिंग। कोई कुंदरू करेला भांटा मुरई, ये जो भी है, ये सब कुछ ही चलना है का छत्तीसगढ़ में? हद होथे। जे सिंगर ला आप मन जानथो संगवारी हो, पूजा मेहरा, ये कोई पहचान के मोहताज नहीं है, बहुत ज्यादा एकर नाम हो चुके, बहुत सारा एकर सॉन्ग है, लेकिन एला का जरूरत पड़त है कि इस टाइप के गाना गावत है? रही बात और रचनाकार जेकर नाम है हीरा दास बर्मन, शायद ये मन ला यहीच गाना, इसनेच गाना लिखे ला थे का ये मन ला? बइगच वाला, जहाँ भी देख लो, नाम भी वही, काम भी वही। तो रही बात पूजा मेहरा जी, ये बोलना चाहत हूँ, जब अच्छा गाना में आपके नाम बन चुके हैं तो फिर इस टाइप के डबल मीनिंग गाना गाए से मतलब का है? हालांकि आपकी मर्जी है, मैं समझ सकत हूँ, जान सकत हूँ कि ये आपके मर्जी है, ये आप गा सकत हो, लेकिन आप ये जानथो कि हम कहाँ हन? हम छत्तीसगढ़ में हन, हम भोजपुरी इंडस्ट्रीज में नहीं हन, हम छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज में हन। का है हमर छत्तीसगढ़ पूरा कल्चर से भरे हुए छत्तीसगढ़ है, जहाँ अश्लीलता इतना फैलत है, फैलता हुआ दिखत है, जहाँ की ये चीज नहीं होना चाहिए। अब ये चीज ला रोकही कौन? हमर जैसे, आप जैसे इंसान मन। काहे जब सिंगर मन ऐसे गाना गाहू ही नहीं डबल मीनिंग के, तो फिर जनता सुनही कैसे? रात कन मोला फूक झार के। रात कने तोला दिया बार के वो, रात कने तोला दिया बार। अब आप ही मन देख लो, काहे देख ले, हैं, बइगा बोलथे कि बइगा कोई उठा के, बैठा के, अलथा के, कलथा के, धीरे धीरे करके ठीक करही। बोल कहाँ है, सोच के देखो। नाम है जो गाना के सामने में जो गात हे, ओला सुनो आप मन। एला सुने से पहले देख, काहे ना हमर छत्तीसगढ़ के टूरी मन कुछ ज्यादा ही खुजली होवत हे। एमन ना जानबूझ के उबिया के बोली बने, भैया बात ही नहीं हो, बइगा का दिया बार के करही का नी करे, बोला वो तय करही कि तय करबे, तोर बने नहीं लागत हे, तोर नजर लगे ते, ते जाना ओकर पास में। तोर बताए का जरूरत है कि दिया बार के, मतलब ते खुद पता है तोला कि गाना डबल मीनिंग है। कलर लगथे बइगा महाराज, बने कर देते कहिथंव गा। दिया बाती बारे ल परही, त दिया बाती बार देते गा। दिया बाती बारे बिगर बात नइ बने वो, मोर बबा हीरादास बर्मन केहे। यहाँ छत्तीसगढ़ में सरकार ह बढ़िया बिजली देवत हे, त तुम्हाला लाइट पसंद नहीं है? तुम्हाला दिन में बइगा है तो दिन में भी तो झार सकत है, रात में दिया बार के झारना जरूरी है। बने कर देहूँ वो, रात कने तोला दिया बार के। अब झरवाना जरूरी है रात में कौन से अइसे बइगा हे जे रात के दिया बार के करथे? बने कर देबे गा बइगा रात कन मोला दिया बार के, बने कर देबे गा बइगा। बने कर देहूँ वो रात किन मैं हा दिया बार। रात के दिया बार के ही करही बइगा, तब करवाबे। दिन में लाइट के अंजोर में बइगा हा झाड़ फूंक नहीं कर सकत हे। शरम करो थोड़ा बहुत, छत्तीसगढ़ ला इतना घटिया बना के रख दे तुंहर जैसे इंसान मन। का समझ के गाना लिखथो का? छत्तीसगढ़ में इसे गाना बहुत ज्यादा वायरल चलही। हालांकि ये जो गाना के रोस्ट मैं करत हों, हो सकथे ये वीडियो देखे के बाद वो गाना सुने बर जरूर जाही। काहे, का सही का गलत, ये तो जनता ला पता रहना चाहिए, है ना? तो आप ही मन सोच के देखो ना, का ये चीज अच्छा है, सही है? अब वो तो बोलत हे कि रात किन तोला दिया बार के, वो रात किन बने दिया बार के, तोला कर देहूँ वो रात किन दिया बार के, दिया बार के करबे रात के। मतलब बइगा मन अंधरा हो गे का? दिन में अंधरा हो गे, दिन में आँखी नहीं दिखे, रात के दिखथे। हमर छत्तीसगढ़ के बइगा मन इतना लो कैटेगरी के काबर हे? बाहर के बइगा वइगा मन देखथन तो इस टाइप के नहीं, हमर छत्तीसगढ़ के मन बउरा गे बहुत ज्यादा। दिखाना का चाहत हो, करना का चाहत हो, ये पहली डिसाइड करो। ये नहीं है मैं ठेका लेके नहीं बैठे हूँ कि ये चीज के लिए मैं बोलूँ तब जाके तुमन सुधरू। मोला पता है, जे आदमी की आदत हो चुके हे, ओला कतरो बोल, वो मैसेज करके भले बोलही कि तोला नहीं सुनना है तो मत सुन। आजकल तो कई जन मन बोले चालू कर दे मोला कि तोला छत्तीसगढ़ सरकार है, मतलब यही चीज के, सब चीज के ठेका दे दे हे का करके। अगर मोला छत्तीसगढ़ सरकार ठेका दे देतिस ना, तो मैं तो रफा दफा कर देतेंव। हालांकि सबसे गलती होथे, हमरो से भी गलती होए हे, ठीक है, लेकिन भाई सुधारे जा सकत हे, है ना? छत्तीसगढ़ के कल्चर ला बचाओ ना जी, छत्तीसगढ़ के कल्चर के सत्यानाश मत करो। का है इस टाइप के डबल मीनिंग? हर गाना डबल मीनिंग हो सकथे, डबल मीनिंग के गाना, लेकिन तुमन तो जतात हो, बतात हो कि हाँ, रात के बने दिया बार के, बने कर देहूँ वो। काबर रात के दिया बार के करही, हैं? रात के दिया बार के काबर करही? दिन में तो कर सकत हे ना। ये काकरो दिल ला ठेस पहुंचाए बर नो हे संगवारी। छत्तीसगढ़ के माटी में रथन, हम छत्तीसगढ़ में रहिथन ना, एकर वजह से ये सब कुछ देखे सुने के बाद में ना आत्मा खौलथे कि इस टाइप के गाना कैसे बन सकत। तो अपन छत्तीसगढ़ की इज्जत, अपन छत्तीसगढ़ के कल्चर ला बचाना अपन हाथ में है। हमर ये इंडस्ट्रीज नो है भोजपुरी कि हमन कुछ भी गाना गाबो, वो अपन लेवल के है, ये हमर लेवल के छत्तीसगढ़ है, हम अपन जैसे परोसबो, लेकिन अच्छा परोसे के कोशिश करन ना जी। मोला खुद अच्छा ना लगे कि मैं बोलों ऐसे, लेकिन सुनथों ना तो फिर बोले के मन ही करथे, मैं बना देथों वीडियो। एला पर्सनली ले के जरूरत नहीं है वीडियो ला, लेकिन जहाँ तक अगर सही होही तो फिर जनता से यही निवेदन है, कमेंट जरूर करो। काहे आप मन के कमेंट जब आथे ना तब मोला पता चलथे कि हाँ ठीक है, वीडियो सही है। ठीक है संगवारी, अपन अपन ख्याल रखो। Love you all guys, bye, take care.